ಹಾಯ್ ಹಲೋ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ನಾನು ಶೋಭಾ ಇವತ್ತು ನಾವು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಅಖಿಲ ಕರ್ನಾಟಕ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಮಹಾಸಭಾ ಬೆಂಗಳೂರು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಘಟಕ ಸಿರ್ಸಿ ಸುವರ್ಣ ಸಂಭ್ರಮ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಮಹಾ ಸಮ್ಮೇಳನದ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರರ ಕುರಿತು ಜಾನಪದ ನೃತ್ಯ ಹಾಗೂ ಭಗವದ್ಗೀತಾ ಪಠನ ಸ್ಪರ್ಧೆಯು ಅತ್ಯಂತ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಸಿರ್ಸಿಯ ಯೋಗವಂದಿರದಲ್ಲಿ ನೆರವೇರಿತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನೋಡೋಣ ಅಂತ ನಾನು ಕೂಡ ಹೋಗಿದ್ದೆ ಕೆಲವೊಂದಷ್ಟು ವಿಡಿಯೋವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೆ ಇಲ್ಲಿ ಶೇರ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಭಗವದ್ಗೀತಾ ಪಠಣ ಸ್ಪರ್ಧೆಯ ಕಿರಿಯ ಮತ್ತು ಹಿರಿಯ ವಿಭಾಗದ ಸ್ಪರ್ಧೆಗಳನ್ನು ನೋಡಿಕೊಂಡು ಬರೋಣ ತುಂಬ ಸುಂದರವಾದ ವಿಡಿಯೋ ಇದಾಗಿದೆ ನೋಡೋಣ ಕೊನೆ ತನಕ ವಿಡಿಯೋವನ್ನು ನೋಡಿ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಆ್ಯಂಡ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಜೊತೆ ಶೇರ್ ಕೂಡ ಮಾಡಿ ಹಾಗೆ ಜಾನಪದ ನೃತ್ಯ ಹಿರಿಯರು ಹಿರಿಯರು ವಿಭಾಗ ಯಾರು ಹಾಗೂ ಭಗವದ್ಗೀತಾ ಪಠಣ ಹಿರಿಯರು ಹಿರಿಯರು ಯಾರು ವಿಭಾಗ ಈ ನಾಲ್ಕು ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಬರಬೇಕು ಆ ರೀತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯುತ್ತಿದೆ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲರೂ ಆಶಿಸೋಣ ಅದಲ್ಲದೆ ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸ್ಪರ್ಧಾರುಗಳಾದ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾವು ಪ್ರಥಮ ದ್ವಿತೀಯ ಕೃತ್ಯ ಬಹುಮಾನ ಅನ್ನೋದನ್ನು ಹೇಳ್ತೇವೆ ಹೊತ್ತು ಬಹುಮಾನವಾಗಿ ಯಾವುದೇ ವಸ್ತುವನ್ನು ಕೊಡೋದಿಲ್ಲ ಭಾಗವಹಿಸಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸುವರ್ಣ ಸಂಭ್ರಮದ ನಿಮಿತ್ತ ನಡೆದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪತ್ರಿಕೆ ನಿಮ್ದಾಗ್ತದೆ ಅದನ್ನು ಕೊಡುತ್ತೇವೆ ಅದನ್ನು ಪುನಃ ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪತ್ರವನ್ನು ತರುವ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತೀರಿ ಎನ್ನುವ ಆಶೆಯೊಂದಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ ಈಗ ಭಗವದ್ಗೀತಾ ಪಠಣದ ಸ್ಪರ್ಧೆಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸುವುದಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಅನುಮತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮುಕ್ತಾಯ ಮಾಡ್ತಾ ಹನ್ನೆರಡೇ ಹನ್ನೆರಡನೇ ಅಧ್ಯಾಯವನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಿರ್ಣಾಯಕರು ಗಮನಿಸಬೇಕು ಮುಂದಿನ ತಯಾರಿ ಅನ್ವಿ ಅನಂತ್ ಭಟ್ ಸಿರ್ಸಿ ಅನ್ವಿ ಅನಂತ ಭಟ್ ಸಿರ್ಸಿ ಮುಂದಿನ ತಯಾರಿ ಸ್ತುತಿ ಕಿರಣ್ ಹೆಗಡೆ ಅಮ್ಮಜ್ಜಿ ಮೂರು ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಅಂತ ಹೇಳ್ತೀರಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಹೇಳ್ಬೇಕು श्री श्रीगुरुभ्यो नमः अथ भक्त्यो नमः द्वादशो ध्याय अर्जुन उमाच एवं सदनयुक्ताय भक्तां परिपात्रे ते चापेक्ष न श्रीभगवानुवाच मयि

अतौ त्वं न संशयः अथ चिद्धं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो माम् इच्छापि नूजय अभ्यासेभ्य सम प्स्यसि अतैतदप्यशक्तोऽसि कर्तुमद्योगमाश्रितः सर्वकर्म पदत्यागम् ततः कुर्यवान् श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानाज्ञानं विशिष्यते ज्ञानात् कर्म न्तरम् यागा किरनन्तरं यागाचा किरनन्तरम् श्रीमद्भगवद्गीतासु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसमुवायने भक्तियोगो गो नाम द्वादशोध्यायः श्रीकृष्णार्पणमस्तु प्रणमस्तु गणपतिराज अथ भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः अर्जुन उवाच एवं सतदयुक्ताय भक्तास्वारिवा आदशो ध्याया अर्जुन उवाच एवं सततयुताय भक्तास्वापरिपाषते एजाप्यं शरणं व्यक्तम् एशां केयोगविपत्तामा श्रीभगवान् उवाच

ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रथाः क्लेशोऽकतरन्तेषाम् अव्यक्ता शब्दते ताम् अव्यक्ता दुःखम् देहवद्भिरवाप्यते ए सर्वाणि सर्वाणि मयि सन्नस्य भक्पराः अनन्येनैव योगे

अर्जुन उवाच एवं स चुक्ताय भक्ता स्वां परिवासते एताप्यक्षरमव्यक्तं तेषां के लो भगिनः श्रीभगवानुवाच मह्याणि

सा मय्येवी बुद्धिं निवेशया निवशिष्यसि मय्येव अत बुद्धं न शब्दो शयः अथ चिद्धं समाधातुं न शब्दोषि मयि अभ्यासयोगेन ततो

रणदाकल्पसन्यास योगा गृहस्तदोच्यते उद्धयेदात्मनात्मानम् आत्मानमवधारयेत् आत्मैव ह्यात्मनो भू

त्मा निराशिरबुचौ देशे प्रतिष्ठाव्यमातनमात्मनः न चुक्षितं नातिनीचं चैता

ओ नाम श्रेष्ठोऽध्यायः श्रीभगवानुवाद्य अनाश्रितः कर्मफलं पायं कर्म करोति यः सन्न्यासी च योगी च न ्यासमिति प्राहुः योगं तं विद्धि पादव न ह्यसन्यस्तसङ्कल्पो योगी भवति कश्चन अरुरुक्षो नियोगम् कर्मकारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव

तः शीतोष्णसुखदुःखेषु तथापमानयोः ज्ञानविज्ञानवृत्तात्मा भूतोऽपि चितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समयोष्टाश्मकार्जनः

ॐ सत्सरिसि श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे आत्मसंयमयो गो